दिल कर हाल बुझत ही, तोके तो लगत है कि तो आसमान में उड़त थी। सच्ची दादा, हमके लगत है कि हम आसमान में उड़त थी। जल्दी चल ना दादा। अच्छा चल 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 चल। ए मामू लगत है एकरो एखने टाइम मिला। अरे का रे मजनू के नाती, तोर बात बनलक कि नहीं? लागत है सेठ हो जाता। अरे हिल मत। अच्छा बोल बोल तोके का चाहिए? एगो शैम्पू देना बाल में लगाए वाला, झर्रा झर्रा के एकदम बाल उड़े। हिया लगाइए तो लोहर दग्गा तक महक पहुँचे। अच्छा सुन, हम के कॉलेज छोड़ के आवत है, ओकर बाद दे। नहीं दे ना मामू, मामू दे ना। अच्छा दादा मामू, एक काम करके तो ये अपन सामान बेच, हम जाते कॉलेज। हाँ बहुत देरी होवत है। अरे रुक रुक, हम चलत थी ना। अरे दादा तो मोर चिंता मत कर, अरे बगले में तो कॉलेज है और ऐसे भी हम झारखंड कर बेटी ही। अच्छा तो जा, हम पीछे से आवत थी। हैं ठीक है दादा, जा बाबू। हाँ बोल का चाहिए तोके? हमके एगो शैम्पू दे बाल झरझरा के उड़े, और एगो क्रीम दे शाहरुख खान जैसन गाल चमके। अच्छा ई ले शैम्पू और ई ले क्रीम। हाँ शाहरुख खान जैसन। ठीक ठीक ठीक। हाँ कचिया दे पैसा ले बे मामू। ला। अरे चांदो बाय बाय। ई है के बाल में लगाए वाला, ई थोबड़ा में लगाए वाला। चल रे मजनू लगाए के सिलेम जगह जा बाय। नहाए जाए से पहले छोटका वाला एकदम आधा पौवा का रिचार्ज ले ले, कर बाद नहा मजा आ जाता। हाँ अरे यार 1947 कर मॉडल हम इनकर कॉलेज में। हाँ यार सलवार कुर्ता चोटी। चल तनी मजा ले के चल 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 चल, चल। अरे ले रे ले, ए मोर दुपट्टा दे। दुपट्टा चाहिए? ले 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 दे मोर दुपट्टा। ले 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 दुपट्टा ले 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 ले। कहावत है साहब, कहावत है साहब। मस्ती। ए अबे बिल्ला कल के ढिल्ला का तो मालूम न खाए कॉलेज विद्या के मंदिर हवेला, दूर दूर से सब यहाँ पढ़े हवे ना, और तोही नुका इज्जत से खिलवाड़ करा था। ए विद्या के मंदिर my foot. तो इनका मालूम न है कि कॉलेज में रैगिंग करना कानूनन जुर्म है। ए जाति मजबूत नहीं करने का क्या? चल चल ओढ़नी दे, ओढ़नी दे। ओढ़नी? अच्छा तो इनको ओढ़नी चाहिए, ले रखा थी, चल उठाए ले। तू अपन लोगों पर भारी पड़ गया। पर आने दे अपन के यारों को, रोनी, जैकी और रोबिन। जिस दिन वो लोग शहर आए ना, काट डालेगा तेरे को रे, काट डालेगा। अबे हटेले दूध के फटेले, चल निकल ले चल। ए निकल ले नहीं तो। कौन चांदो के तंग कर थो रे? सर किंजरा किंजरा के मारबो, लुगा नियर फिजबो सर के। आओ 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 मामो। का रे? सब कहानी खत्म हो गलो। कहानी खत्म हो गलो? के कर कहानी खत्म? सूरज सबके मार के भगा दलो। सूरज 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 ये हो ना कॉलेज में सर। मामू कर ले दीवाना रे ए गोरिया रे। सुंदर गोरिया दिल के चुरा ले ए सुंदर गोरिया, कहाँ से आले ए सुंदर गोरिया दिल के चुरा ले ए सुंदर गोरिया, तोर रूप लगे सुहाना रे बनलो दीवाना, हाय रे दीवाना पहली नजरिया में बनलो दीवाना, हाय रे दीवाना पहली नजरिया में। कहाँ से आले ए सुंदर गोरिया दिल के चुरा ले ए सुंदर गोरिया, तोर रूप लगे सुहाना रे बनलो दीवाना, हाय रे दीवाना पहली नजरिया में बनलो दीवाना, हाय रे दीवाना पहली नजरिया में। खिलेला चांद भी देख के तो केला जाए मोरेला, कोमल कया रूपा बड़ा सुंदर दिसेला, झील लगे नैना तुर मन के मोहेला। तो के देखी गुया रे फुला खिलेला, चांद भी देख के तो केला जाए मोरेला, कोमल कया रूपा बड़ा सुंदर दिसेला, झील लगे नैना तुर मन के मोहेला। बनलो दीवाना, हाय रे दीवाना पहली नजरिया में बनलो दीवाना, हाय रे दीवाना पहली नजरिया में। गोरिया दिला रिझा देवेला, हवा में जे उड़ेला तुर लाल चुनरिया, जान मारे गुया रे तुर तिरछी नजरिया। हाथ कर चोड़ी तोरे मुके बुलाएला, पाँव के पायलिया दिला रिझा देवेला, हवा में जे उड़ेला तुर लाल चुनरिया, जान मारे गुया रे तुर तिरछी नजरिया। बनलो दीवाना हाय रे दीवाना पहली नजरिया में, बनलो दीवाना हाय रे दीवाना पहली नजरिया में। कहाँ से आले ए सुंदर गोरिया, दिल के चुरा ले ए सुंदर गोरिया, कहाँ से आले ए सुंदर गोरिया, दिल के चुरा ले ए सुंदर गोरिया, तुर रूप लगे सुहाना रे। बनलो दीवाना हाय रे दीवाना पहली नजरिया में, बनलो दीवाना हाय रे दीवाना पहली नजरिया में, बनलो दीवाना हाय रे दीवाना पहली नजरिया में, बनलो दीवाना हाय रे दीवाना पहली नजरिया में। अरे सूरज, अरे हट मामू। अरे सूरज, आज तो तोय हमार इज्जत बचा देले। ए चांदो, तोय ठीक तो हिस ने? हाँ दादा। अच्छा देख चांदो, ई है सूरज, कॉलेज के सबसे बेस्ट लड़का। जानत हिस ई हमर झारखंड कर है, गुमला कर। सच्ची? मुच्ची। जुहार। जुहार। तो अब हम इनके चलक चाहिए। हाँ मामू चल, मामू चल चल चल। अरे ईका, तो आँख में आंसू? फिर कोई परेशान कर लक्का? ऐ का भेलक, हमके नहीं बताबे? सूरज, लगत है अब हम ये नहीं पढ़े पारब, हमके अपन गांव लौट जाए चाहिए। काले जाने का खराबी है ना, हमर से कोई बात करे ना, ना अपन बगल में बैठे देवे ना, सब खाली हमर मजाक उड़ाए ना।